संगवारी हो, जय सतनाम, जय जोहार। संगवारी हो, देखत हव कि हमर जतना भी समाज के व्यक्ति हे, कार्यकर्ता हे, वो मन ह हलवा बांटे के तैयारी में हे। अउ हमन ह इंतजार करत हन हमर शोभा यात्रा रैली के, जो अभी सामने आने वाला है। और यहाँ पे संगवारी हो, पूरा हलवा बांटे बर दोना पत्तल लगे हवे। तो आप कमेंट करके बताओ कि आप मन ला हलवा पसंद है कि नहीं है। मोला तो बहुत पसंद है, मीठा चीज़ मैं खाथव। और हमर माता बहिनी मन ह, दाई ददा मन ह पूरा लगे हवे हलवा बांटे बर। और यहाँ पे हलवा के पूरा भंडारा लगे हवे, आप देख सकथव। पूरा जम्मो संगवारी मन ह लगे हवय बांटे बर। हमर रैली ह धीरे धीरे हमर पास में आवत हवे और हमन ला बहुत देर से हमन ह इंतजार करत हन यहाँ पे। और देखो, बहुत सारे जोन धीरे धीरे गाड़ी मन ह, आदमी मन ह पैदल पैदल आवत हे और कुछ समाज के व्यक्ति मन ह सामने में। आप देख सकथो संगवारी हो कि रैली ह हमर पास में बिल्कुल भी पहुंच चुके हे और सब लोग मन ह यहाँ पे चलत हे, पैदल चलत हे। आप देखो, सफेद के झंडा लगे हे, जो कि हमर जय सतनाम गुरु घासीदास बाबा जी के निशानी हवे। और ये लइका ल देख, कतना जबरदस्त अखाड़ा चलत हे। और हमर समाज में बहुत सारे ऐसे व्यक्ति हे, जेमे अखाड़ा करथे, लेकिन धीरे-धीरे ये ह अब विलुप्त भी हो जात हे। जौन लोग मन ह कुछ करत हे, तो ये देखो, बहुत जबरदस्त चकरी चालत हे। और ये हमर समाज के जौन व्यक्ति हे, सतनाम बाबा जी के, आप देख सकथो, यहाँ पे सब एक दूसरे के साथ में लगे हे। ये हमर मन के गुरु माता हे, गुरु बाबा जी हे, जे मन ह हमन ला संदेश देथे और अच्छा-अच्छा ज्ञान के बात बताथे। रैली में सब व्यक्ति मन ह सफेद के झंडा रखे हे। ये पंथी वाले भाई मन हे, जौन कि अपन पंथी गीत गाते हुए, बजाते हुए लगातार सामने चलत हे। हम देख सकथन कि सब माता भाई मन, दाई मन ह मस्त सफेद के साड़ी पहने हवे, जो कि हमर सतनाम के निशानी हे। डीजे लगे हे, डीजे भी बहुत बढ़िया ढंग से बाजत हे यहाँ पे। अउ ये डीजे जौन हे, अब कभी-कभी का हे, ये सब चीज़ तो चलते रहिथे। डीजे आजकल के दुनिया में फैल चुके हे अउ ये बहुत बजथे। कभी-कभी कंझट भी होथे, लेकिन एक प्रकार से देखे जाए, जब ये बजथे तो बहुत अच्छा लगथे, मन में एक अलग भाव उत्पन्न हो जाथे, नाचे कूदे के मन कर लेथे। और यहाँ पे आप देख सकथो, ये हमर मिनी माता हे और हमर गुरु घासीदास बाबा जी के एक संदेश हे, मनखे मनखे एक समान। और देखो कि गाड़ी में कैसे सब परिवार मन ह आए हवय यहाँ पे देखे बर। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, जब ऐसे भीड़ में कुछ कार्यक्रम होथे तो बहुत मजा आथे। तो हम देख सकथन डीजे में सब नोनी बाबू मन ह नाचत हवय, बढ़िया लगत हवय। तो आप मोर चैनल ला शेयर करो, सब्सक्राइब करो। जय सतनाम, जय संगवारी हो। ये मोर पहला व्लॉग हरे, कुछ प्रकार के गलती होही, आप सबसे क्षमा चाहत हूँ। जय जोहार, जय।